नमस्कार मु देवाशीष मिश्र मु काली गोटे वीडियो करती शिक्षा व्यवस्था उपरे आगुरी भी बहुत थर कर आज भी पुणी थे तार गोटे सेकेंड वर्सन्स मुझे मु दृढ़ोक्तिर सहित कहवाई चाहूँगी लोक मैंने तो कहते ये टीचर मान बाहर कर दियो नुआ रिक्रुटमेंट नहीं आण एडा पाठ ना एडा आसिक आम मूल लाग मु कहूँ सरकार को जोड़ हस्त नमस्कार करी आज्ञा सरकारी स्कूल संपूर्ण रूपे बंद कर दिया जाऊ सरकारी स्कूल रे ताला लगे दिया जाओ सी जो स्कूल रो जो घर बिल्डिंग गुड़ाक अन्य ऑफिस कार्य कारण व्यवहार करा जाओ एवं सरकारी स्कूल रो टीचर मानू सरकारी दादन बोली घोषणा कर दिया जाओ तांकर पोस्ट टाकू टीचिंग पोस्ट रु हटे दे गोटे दादन बा श्रमिक सरकारी श्रमिक एमती कर दिया जाओ कहीं श्रमिकर कौन निर्धारित काम न था आज इटा बुहे कहले से इटा बुहेब काली सीमेंट बुहे कहले सीमेंट बुहेब तापर दिन कहते गात खोल से गात खोल निर्धारित काम ना श्रमिक से अनस्किल्ड तेणु टीचर मानक तो से भाया व्यवहार करा जाउची आम लोक मानक माध्यम रे तेणु तांकु श्रमिक सरकारी श्रमिक बोली पोस्टिंग दे दिया जाओ तांको 2200 ग्रेड पे कोन तांको 11,000 ग्रेड पे न देले भी से माने बाध्य कटिया पई आ स्कूल बंद आपन कहबे पिला केंती पाठ पढियो आज्ञा पिला तो सब सरस्वती शिशु मंदिर पाठ पढुछन ना आपण लोक माने लिखुछन ना सरस्वती शिशु मंदिर पिलाडा सब पाठ पढुछन सरस्वती शिशु मंदिर 5,000 रु 8,000 टंका नै की टीचर माने तो बाटी की पियाई दउछन सरस्वती शिशु मंदिर तो से सरस्वती शिशु मंदिर नै की पाठ पढातु पिला मानको आ जो मानक पाखे पैसा अछि से माने प्राइवेट स्कूल जो हमरो रोइला जतक इंग्लिश मीडियम स्कूल से नै पाठ पढेबे आ कहबे श्रमिक मानकर काम कोन आज्ञा माने तो बाकी सब काम करूछंती तो इलेक्शन ड्यूटी टू आरंभ करी सेंसस ड्यूटी टू आरंभ करी की जनगणना सेंसस तो गला हमर जो इलेक्शन ने जो हमर जो पर्ची पत्र सब तयारी हो एसआईआर हला जो प्रकार जाबत्य अलिया कार्य जेतक अछि सब तो तांको दिया होची माने तांको सरकारी श्रमिक माने काली दरकार पड़ले रोड रे जगिया में जदी काम पड़ियो तांको तांको नहीं लगेगा असुविधा कौन टीचर भूमिका होची हम भारत वर्ष रे सरकारी टीचर भूमिका वर्तमान या खास करी ओडिसा रे वर्तमान अधिक कहीं 22टा राज्य वर्तमान 4200 ग्रेड पे कर सारे प्राइमरी स्कूल टीचर मानकर किंतु ओडिसा रे करिनी आ एई डिमांड नै कि हमर ओडिसा रो शिक्षक संघ वर्तमान तांगा आंदोलन करछि ता पय हमें एते उत्फुल्लित होई कि लोक माने एते सब पूरा विभिन्न प्रकार मर्यादा अपमर्यादार सहित तांको व्यवहार करछे या तो कथा मो कहया कथा स्कूल बंद कर दिया जाओ कथा शेष आमे तो पढ़ौचे आपण पचारिबे तम पुओ मो पुओ आगे इंटरनेशनल स्कूल रे पाठ पढुचे काहेकि मो पाखरे अफोर्डेबिलिटी अछि पैसा मु देई परबी पिला को पाठ पढैली आ सरकारी स्कूल ऊपर मोर कोनोसी प्रकार ट्रस्ट नाही कोनोसी प्रकार विश्वास नाही आपण कहबे काहे सरकार ऊपर विश्वास नाही त माने सरकारी शिक्षक गडा योग्य नहंती अरे योग्य नहंती तंग बाहर कर दियो ना संपूर्ण रूप बंद कर दियो ना ए प्रहसन काहे चलची योग्य कहां पाई नाहंती कहां पाई योग्य नहंती से माने सरकार पाई व्यवस्था पाई आपण माने सरकारी शिक्षक को रखिले कौन कॉन्ट्रैक्चुअल बेसिस 6 वर्ष 7 वर्ष से 13,000 टंका दरमा पाइबो अच्छा जणे 25-26 वर्ष रे चाकरी करिवो 31 वर्ष पर्यंत टंका 13,000 पाउथबो तापरे ताकू गोटे 2200 ग्रेड पे करके प्रथम करके 33-35,000 टंका ताकू दरमा मिलिबो आरंभ हबो 33-35,000 दरमा रे से कहबे ताकू के झियो दबो कहले आगे जो माने एते सब उच्छन होउछ तम झियो माने गोटे शिक्षक को बाहा करेबो कह मास्टरटा या पाखे कि पैसा मो झील जी ताने आपण मैंने निजे मानुन ना मास्टर पाखे पैसा नहीं बोली मु कहीं व्यस्त विव्रत मु शिक्षक मान व्यस्त मु जानी वर्तमान शिक्षा व्यवस्था जो शिक्षक मैंने अच्छा से क्वालिफाइड टीचर्स नुहति से क्वालिफाइड स्टूडेंट्स नुहति कहीं 15 वर्ष 10-20 वर्ष है जो व्यवस्था कराई भल छात्र मैंने बर्तमान शिक्षक हवा चाहूना आगुरी भल भल छात्र मैंने होते मोर एबे भी मन अच्छे मुझे गवर्नमेंट हाईस्कूल मुझे गवर्नमेंट हाईस्कूल पास आउट गवर्नमेंट हाईस्कूल आम जन शिक्षक थे आम शुणीचु विषय से मैथमेटिक्स बहुत भल टीचर थे देहांत हो गलानी सी समय गोल्ड मेडलिस्ट थे आउ सी आमको पाठ पढ़ाते अनेक एमती शिक्षक मान विषय में शुणी जो मैंने बहुत ही क्वालिफाइड टीचर्स समय से भल छात्र थे से शिक्षकता करते आजिकली कहीं भल छात्र आसुना भल छात्र को बाहर भल योग्यतार सहित अन्य चाकरी मिलूँ आपन को जदि गोटे 15,000 गोटे जिनिस जन डाकुची आप 3,000 खटिया कौटी जी कि जीवेनि तेणु जहाँ पाखे योग्यता रहा से कहला कहीं माड़गड़ी खाइबी कहीं गाँ गाँव ये अभिभावक भी आजिकली भल नुहति देखुना कि व्यवहार तेणु आपण मैंने बुझा दरकार मुझे बार बार कहली ये गोटे प्रश्न बर्तमान लोक कर सरस्वती शिशु विद्या मंदिर
ଆଜ୍ଞା 7,000 ରୁ 8,000 5,000 ରୁ 8,000 ପାଇକି ଯୋଉ ଟିଚରଟି ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ମନ୍ଦିରରେ ପାଠ ପଢୁଛି ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି ସିଏ ଆଉ କୋଉଠି ପାଇବା ପାଇଁ ତାର ଯୋଗ୍ୟତା ଅଛି ଆଉ ସିଏ ନ ଯାଇକି ଏଠି 5,000 ତା ନିଜ ମୁଣ୍ଡ ଘଷୁଛି ଏଠି ବସିକି ତାକୁ କୋଉଠି ମିଳିନି ବୋଲି ଆଜ୍ଞା ଏଠି ସେ 5,000 8,000 ବର୍ତ୍ତମାନ ପଡିକି ରହିଛି ତାକୁ ଯଦି କୋଉଠି ମିଳିଗଲା ସେ ଆଗ ଏଇଠୁ ଛାଡିକି ଯିବ ସେଠୁ ଆପଣ କଣ ଭାବୁଛନ୍ତି ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ମନ୍ଦିର ସ୍କୁଲର ଟିଚର ମାନେ ଯୋଉମାନେ ବିଇଡି ସେମାନେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ପାଇଁ ଆପ୍ଲାଏ କରୁନାହାନ୍ତି ସେମାନେ ବି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ପାଇଁ ଆପ୍ଲାଏ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ମିଳିନି ସେଥିପାଇଁ ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ମନ୍ଦିରରେ ପଡିକି ଅଛନ୍ତି ଅଧେ ଶିକ୍ଷକ ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ମନ୍ଦିରର ବିଇଡି କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିନାହାନ୍ତି ଆଜ୍ ପର ଦ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଲ ୱିଦାଉଟ୍ ବିଇଡି ୟୁ ସୁଡ୍ ନଟ୍ ଟିଚ୍ ପ୍ରାଇମେରୀ ଆଣ୍ଡ ହାଇ ସ୍କୁଲ୍ସ ବଟ୍ ସେମାନେ କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିନାହାନ୍ତି ଏଇ ସବୁ କାରଣ ପାଇଁ ସେମାନେ ପଡିକି ଅଛନ୍ତି ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି ଯୋଗ୍ୟ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ସ ଆପଣ କହିବେ ଯଦି ଯୋଗ୍ୟ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ନୁହେଁ ତାଙ୍କ ପିଲା ତ ଭଲ ରେଜଲ୍ଟ କରୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଲାଷ୍ଟ ଇୟର ବାହାର କଲେ ଦେଖିବା ଆଇଏସ୍ ଲିଷ୍ଟ ଓଏସ୍ ଲିଷ୍ଟ କେତେଟା ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ମନ୍ଦିରରୁ ପାସ୍ ଆଉଟ୍ ଯାହା ବି ଆମ ବେଳର ପାସ୍ ଆଉଟ୍ ସବୁ ସମୟର ମୁଁ କହୁଛି ସେ ସମୟରେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ହାଇସ୍କୁଲର ବି ବହୁତ ଭଲ ଭଲ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ ବଡ ବଡ ହାଇସ୍କୁଲ ଆମର ଯୋଉ ଆରବିଆଇ ଗଭର୍ଣ୍ଣର କୋଉଠୁ ପାସ୍ ଆଉଟ୍ ଆମର ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁ ଓଡିଶାର ବା ବର୍ତ୍ତମାନ ସବୁ ବଡ ବଡ ଜାଗାରେ ବଡ ବଡ ପୋଜିସନ ଅଛନ୍ତି କୋଉଠୁ ପାସ୍ ଆଉଟ୍ ତାଙ୍କର ଦେଖି ପୋର୍ଟଫୋଲିଓ ବାହାର କଲେ ସବୁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟରୁ এই গভর্নমেন্ট সিস্টমটাକୁ বরবাদ কি কলা শিক্ষা ব্যবস্থা কলা ଆଉ କହୁଛନ୍ତି ଲୋକଙ୍କ ସେକଳା ପଖାଳ ନାହିଁ ସେଭଳିଆ ଟିଚର ନାହାନ୍ତି ଆରେ ଭାଇ ତା ଦାୟୀ କିଏ ସେ ଭଳିଆ ଟିଚର କାହିଁକି ଆଜି ନାହାନ୍ତି ତା ପାଇଁ ଦାୟୀ କିଏ ମୁଁ ତ ସେଇ ପ୍ରଶ୍ନଟି ପଚାରୁଛି ତା ପାଇଁ ଦାୟୀ ହଉଛି ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ତା ପାଇଁ ଦାୟୀ ହଉଛି ଦରମା ପଇସା ନାହିଁ ମୁଁ ନିଜେ ମୁଁ ଆ ପୂର୍ବ ଭିଡିଓରେ ବି କହିଥିଲି ମୁଁ ନିଜେ ଶିକ୍ଷକତା ମୋର ଆମ୍ବିସନ ୱାନ୍ ଅଫ୍ ଦି ମତେ ସବୁଠୁ ଯୋଉ ପ୍ରଫେସନଟି ଭଲ ଲାଗେ ସେଟା ହଉଛି ଶିକ୍ଷକତା ମତେ ପଢେଇବା ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ମୁଁ ଏବେ ବି ମୋ ସଫ୍ଟୱେର ଟାଇମ ପରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ସମୟ ପାରେ ମୁଁ କିଛିଟା ପିଲା ରଖିଛି ତାଙ୍କୁ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲାଙ୍କୁ ମୁଁ ପାଠ ପଢାଏ ମୋ ପୁଅଟାକୁ ବି ତା ସାଙ୍ଗରେ ମିଶି କାହିଁକିନା ମୋର ଖୁସି ପିଲାଙ୍କୁ ପାଠ ପଢିବା ପାଇଁ ମତେ ଭଲ ଲାଗେ ମତେ ଭଲ ଲାଗିବା ସତ୍ତ୍ୱେ ମୁଁ ସେ ପ୍ରଫେସନକୁ ବରଣ କଲିନି ମୁଁ ପାଠ ପଢିବାକୁ ଏନ୍ଜୟ କରୁଛି କିନ୍ତୁ ମୁଁ ଶିକ୍ଷକ ହବା ପାଇଁ ଚାହୁଁନି କାହିଁକି ଦରମା ନାହିଁ ମୁଁ କେମିତି ମୋ ପିଲାକୁ ବଢେଇବି କେମିତି ମୁଁ ଇଏ କରିବି ମୁଁ କାହିଁକି ମୋ ଯୋଗ୍ୟତା ଯଦି ଅଛି ମୁଁ କାହିଁକି ଏଠି 3 ଲକ୍ଷ 4 ଲକ୍ଷ ଦରମା ମାସକୁ ନ ପାଇବି ତେଣୁ ଏଇଟା ହଉଛି ସତ୍ୟାସତ ଘଟଣା ଭାରତ ବର୍ଷରେ ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଉନ୍ନତ କରିବାର ଅଛି ଯଦି ପ୍ରଥମେ ଶିକ୍ଷକତା ଯୋଉ ଚାକିରି ଯୋଉ ପ୍ରଫେସନଟା ପାଇଁ ଆପଣ ମାନେ ରେସ୍ପେକ୍ଟ ଆଉ ତାଙ୍କ ପାଇଁ ଦରମା ଆଣନ୍ତୁ ମୁଁ ଏ ଟିଚର ମାନଙ୍କ ପାଇଁ କହୁନି ଏ ଟିଚର ନିମିତ ମାତ୍ର ଇଏ ଆଜି ଅଛନ୍ତି କାଲି ପଳେଇବେ କିନ୍ତୁ ଯଦି ଥରେ ଏଇ ପ୍ରଫେସନକୁ ଆପଣ ମାନେ ରେଗୁଲାରାଇଜ କରିଦେଲେ ଏଇ ପ୍ରଫେସନରେ ଭଲ ଦରମା ନେଇ ଆଣିଲେ କାଲି ଯେତେବେଳେ ଏ ଅନ୍ଧାର ଯେତେବେଳେ ପଳେଇବ ଯେତେବେଳେ ସକାଳ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହବ ସେ ଉଦୟମାନ ସୂର୍ଯ୍ୟରେ ବର୍ତ୍ତମାନ ଭଲ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ମାନେ ଆପ୍ଲାଏ କରିବେ ନାଇଁ ଆମେ ଭଲ ଆରେ ଶିକ୍ଷକତାରେ ତ ଭଲ ଦରମା ଅଛି ଆମେ ବି ଯିବା ଭଲ ଟିଚର ହବା ପିଲାଙ୍କୁ ଭଲ ପାଠ ପଢେଇବା ଜ୍ଞାନ ଥିଲେ ତ ଗୋଟେ ପିଲାଟେ ଭଲ ଟିଚରଟେ ହବ ଆଉ ଜ୍ଞାନ ଯାହାର ଅଛି ସେ ଭଲ ଜାଗାକୁ ନ ଯାଇକି ଟିଚର କାହିଁକି ସେ କହୁଛି ଟିଚର ହଉଛି ସବୁଠୁ କ୍ଷତିକାରକ ପ୍ରଫେସନ ଏଇ ପ୍ରକାରର ମେଣ୍ଟାଲିଟି ହଟେଇବାକୁ ପଡିବ ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହଉଛି ଗୋଟେ ଶିକ୍ଷକକୁ ଶିକ୍ଷକତା ବ୍ୟତୀତ ତାର ଇଦ୍ଗିତ ଛଡା ତାର କୌଣସି ଆଖପାଖ ଛଡା ଅନ୍ୟ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ତାକୁ ନିୟୋଜିତ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ ତାକୁ ତାର ଲିଜର ପିରିୟଡକୁ ତମେ କହୁନ ଆଜ୍ଞା ଯଦି ସାଇନ୍ସ ଟିଚର ଆପଣ ସାଇନ୍ସର ଗୋଟେ ରିସର୍ଚ୍ଚ ସବମିଟ କରନ୍ତୁ ଇତିହାସ ଶିକ୍ଷକ ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ଐତିହାସିକ ଜାଗାକୁ ଯାଇକି ତାଙ୍କର ଗୋଟେ ଥେସିସ୍ ତା ଉପରେ ସବମିଟ କରନ୍ତୁ ଆପଣ ଏଇ ପ୍ରକାର କାମ ଗୁଡାକ ଦିଆଯିବା ଉଚିତ ନା ନାଇଁ ଟିଚର ମାନଙ୍କୁ ଯାଆନ୍ତୁ ଅନ୍ୟ କଣ୍ଟ୍ରିଜ ମାନଙ୍କରେ ନେଦରଲ୍ୟାଣ୍ଡ କୁ ଯାଆନ୍ତୁ ଜର୍ମାନ ଆଣ୍ଡ ଜାପାନ କୁ ଯାଆନ୍ତୁ ସାଉଥ କୋରିଆ ତାଙ୍କ ଟିଚର୍ସଙ୍କ ଲିଜର ପିରିୟଡ କୁ କହିଛି ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ମାନେ ରିସର୍ଚ୍ଚ କରନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଫିଲ୍ଡରେ ଇତିହାସ ଶିକ୍ଷକ ଇତିହାସରେ କରିବ ଗଣିତ ଗଣିତରେ କରିବ ଏମାନେ କରିକି ତା ପାଇଁ ଯଦି କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା ମନି ତାଙ୍କୁ ଦରକାର ତମେ ରିଏମ୍ବର୍ସ କର କିନ୍ତୁ ଆମକୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଗବେଷଣା ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସର୍ଭେଜ ଆମକୁ ବର୍ତ୍ତମାନ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟକୁ ଦିଅ ଆଉ ତା ପାଇଁ ଯାହା ଖର୍ଚ୍ଚ ବାର୍ଚ୍ଚ ହଉଛି ତମେ ଅଲଗା ତମ ଦରମାଠୁ ଅଲଗା ନିଅ କି ପ୍ରକାର ନିୟୋଜିତ କରାହଉଛି ଟିଚର୍ସ ଆମର କଣ କରାହଉଛି ଆମର କରାହଉଛି ଆଜ୍ଞା ଇଲେକ୍ସନ ଆଇଡେଣ୍ଟିଟି କାର୍ଡ ବର୍ତ୍ତମାନ ଭୋଟର ଆଇଡି କାର୍ଡ ଦିଆଯିବ SIR ହବ ବର୍ତ୍ତମାନ BLO ଫିଏଲଓ ସବୁ ଟିଚର ଗୁଡାକ ହେବେ କାଲି ଜନଗଣନା ହବ ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ ସେ ସବୁ ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ ଡାଲି ଚାଉଳ ଅଣ୍ଡା ରଖିବେ କିଏ ଆମର ଟିଚର ମାନେ ରଖିବେ ତାଙ୍କର କଣ ବିକାଶ ହବ କୋଉ ଭଲ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଚାହିଁବ କହିଲ ମୁଁ ସ୍କୁଲ ପ୍ରାଇମେରୀ ସ୍କୁଲରେ ଟିଚର ହେବି ଆଜ୍ଞା ମୁଁ ଟିଚର ହେଇକି ପିଲାମାନଙ୍କ ଜୀବନ ଗଢିବି ତା ସାଙ୍ଗରେ ଅଣ୍ଡା ଆଉ ଚାଉଳ ଡାଲି ହିସାବ ରଖିବି କାହିଁ ତମେ ଯଦି ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ କରୁଛ ତା ପାଇଁ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟ ବାହାର କରିଦଉନ ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍କୁଲରେ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟ ରହିବ
कि 4टा स्कूल मिसेकी तमे जदि छोट छोट स्कूल अछि ताको 4टा स्कूल मिसेकी गोटे पोस्ट बाहर कर दबो ताको पोस्ट दबो सेमानो काम होछि सेमाने शिक्षकता योग्यता तांकर दरकार नै ताको सेमाने पोस्टिंग हेबे ही एई काम करिया पे जदि तमे गोटे मध्याह्न भोजन करिया पे चाहुचो गरीब पिला मानकु स्कूल को आनिया पे तमे गोटे माध्यम करिचो जदि सेते तमे सफल होउचो ताल ता पे गोटे अलगा पोस्ट रखो टीचर मानकु कहि नियोजित करचो आ इलेक्शन तो 5 वर्ष थरे होउनी ना आ तो 50 इलेक्शन ता मझिरे होउची बाइपोल इलेक्शन टू आरंभ करी केते इलेक्शन होउची ता भितर पंचायत कॉर्पोरेटर केते इलेक्शन से सबुतिर तो तापरे तो 5 वर्ष तक वोटर आईडी कार्ड काम से टीचर टा केतेले पाठ पढिबो केतेबेले ता निजर विकास करिवो नुआ नुआ जिंस आसीलानी केतेले से शिखिबो से सेही पुराना जिंस रे पढिकी अछि जा पाठ पढितिला साइंस रे केते बाट आगे गलानी से जिंसटा केतेले से पाठ पढिबो केतेले जानिबो से विषय ता पई दायी किए ता पई दायी आमे माने ता पई दायी होची हम शिक्षा व्यवस्था आपण जो कहउछन्ती सरकारी स्कूल ले पाठ पढा काई नै ता पई शिक्षक दायी नुहे ता पई दायी होचन्ती सरकार ता पई दायी होचन्ती शिक्षा व्यवस्था ता पई दायी होचन्ती अभिभावक से माने केबे डिमांड ही करनांती आ जे बुझीची से कहला मु तो एकला किछि करि परिबिनी मो पिला को पाठ पढैली होची प्राइवेट स्कूल ले मु निजे भी ता भितर जणे कारण मो पिला को मध्याह्न भोजन दरकार नै मु मध्याह्न भोजन पे इंटरेस्टेड नुहे मु चाहुनी मो पिला को जो टीचर पाठ पढ़िबो से तार अधा समय जाय कि बीएलओ हिसाब रे काम करू जाय कि इलेक्शन ड्यूटी रे काम करू मु चाहूची तार संपूर्ण समय मो पिलार पाठ पढ़ा प्रति नियोजित हबो सेटा गवर्नमेंट स्कूल रे संभव होनी सेति में मु प्राइवेट स्कूल रे पाठ पढुची कारण एटा एमिति नुहे जे प्राइवेट स्कूल स्टूडेंट माने जे कि ट्यूशन होउनांदी होउचंदी मो पिला को भी मु एते बड़ भलो स्कूल रे पाठ पढुची वर्ष को देखा कि 1.5 लाख रु 1,80,000 टका खर्च होउची क्लास 2 क्लास 3 पिला मानो पई मो पिलार तथापि घर को आइले मते ता होमवर्क पाठ पढा मु मो स्त्री आमे दि जण देखुछु तमने गोटे काइंड ऑफ ट्यूशन एटा नॉलेज पिला आ जदी से 1.5 लाख 1,80,000 नउची आमे कहबा से तार स्कूल रे पाठ पढिबो ना तथापि घरे देखियो तमने कोन खाली बाटी की पियाई देबे ना कोन स्कूल रे व्यवस्था सिचुएशन जदी बदलिबो ताहले आउ द्वितीय कथा होची शिक्षा व्यवस्था एमिति गोटे व्यवस्था ताकू निश्चित रूपे सुदृढ़ करिया पड़िबो ताकू निश्चित रूपे स्ट्रंगर करिया पड़िबो नचेत नाही संपूर्ण पुंजीवादी लोक माने काली सकाळे आपन को आगुरु थाळिया नेकी पळिबे पाठ पढारो आपण माने मध्याह्न भोजन थाळी देकी बसतिबे गरीब पिला माने पाठ बकरे प जानि परबेनी गरीबरु गरीब तर हे जे आपण माने भाबंतु मु ठीक कोची भूल कोची धन्यवाद।